बोलरे छा। कती मीठो खान बोला छा, खांडे माई। आज कोई बकरा खान खारे छा। काई करणो? भोजन छ हर तरीकारो। काई करेन के मेरे की 56 प्रकारेरो भोजन छ भी आपण जीवनेर माई। 56 प्रकारेरो भोजन देमेलो भगवान आपण खाय। खातानी बोलणूच पडे। जे सारू केमेले छ, भजन करणो जरूरी छ। भोजन खाणो भी जरूरी छ, भक्ति करणो भी जरूरी छ। भजन काई सारू? ज्ञान बुद्धि आय सारू। भोजन काई सारू? भोजन काई करेन खामा चाहिए? जीवनेन तंदुरुस्त आय सारू, जीवनेर माई ताकत आय सारू। अन भक्ति काई करेन कराचा? ये जीवनेर मुक्ति पाय सारू। तीन चीजेरो जरूरी छ। जे सारू तीन चीज करणो जरूरी छ। अनेक अनेक प्रकारे अनेक अनेक भक्ति कराचा। भगवान छ एक, लेकिन नाम छ अनेक। एक भगवान है, एक पाणी, आपण काई केमाचा? पाणी, पाणी केमाचा। कन्नडा माई वॉटर कस, तेलुगु माई काई कस? इंग्लिश वॉटर कच, कन्नडा नीर कच। एकच पाणी छ, लेकिन वोन अनेक रूपेती हाकाराचा। हा। जो भगवान आपण पैदा करेवाळो भी एकच छ। शाबाश। हिंदून पैदा करेवाळो भी एकच, मुसलमानेन पैदा करेवाळो भी एकच, आपण गोरमाटीन पैदा करेवाळो भी एकच। हा। सरदारेन, शीख, ईसाईन भी पैदा करेवाळो एकच, लेकिन अनेक अनेक देव छ। हा, नाम अनेक अनेक। नाम अनेक अनेक छ। जेर सारू मारी माताजी, ओहो। मारी माताजी प्रेम रस ढोलकी बोलसे। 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 ओ मारी माता, मारी माता, मारी माता, मारी माता, मारी माताजी, मारी माताजी, मारी माताजी, मारी माताजी। मारी माताजी प्रेम रस घोळा बोलसे मीठी बोल। आहा। आज याडी प्रेम रस घोळ मेली जना, पै पामणे अडोसी पडोसी से बलातानी मीठो घेर बकरा काट मेलेचा, पण मीठी बोलीती बोलन खाणो खरावेचा। हाव। वोरमाई रस छ याडीरो। छनी। जे सारू के मेलेचा, बिगड़ी हुई तकदीर बदल देती है मेरी माँ। ओहो। बिगड़ी हुई तकदीर बदल देती है मेरी माँ, निकला हुआ कमाल का तीर बदल देती है मेरी माँ। आहा। कौन कहते हैं कि किस्मत से ज्यादा नहीं मिलता, हाथों की लकीर बदल देती है मेरी माँ। शाबाश। हाथों की लकीर बदल देती है मेरी माँ। जेरकन पामण छा, जेरकन पै पामण खाताने हात धोरा गेचा, उंदुरो संकट। हा। परलो पार डगर दोष। जना के मेले छा आपण वरगुण लोक, चार पब्लिकेन घरेर माई काई वेगो तोई कळो कराणो के। हाव ने। जेर घर कळो छा, ओर घर खळो छ। ओर घर खळो छ। हाव ने। जे सारू कच। तोन देखूं तो चमकन सितारा, देखूं मारा नजारा। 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 ईर सेती राठोड मामा। हा। आज चौकी तांडेती आयो, ओन भी हमार धन्यवाद छ। आज घणे शांतीती बेटे रे पब्लिक। भारी। खुश वेरीच मन। हा। एक एक जाग कान देखाचा भिया। एवढी ती ओवडी, ओवडी ती एवढी फरू बस। हा नी, तार करेर न मार करेर खर्या तो एकी काळे। एकी रेकाडेनी। हा, तू पकड, म पकड की न पकड फेक नाको। एकी माईक सेट रेकाडेनी भिया। हा। 10-10 रुपया लेलेन आवच। हा। म आयरी कररो छु केतानी नन खरिया लेलेन तर जासी। खरिया कना तम घरे खरिया समझियो ई माईक सेट। हातेर माई लेलेन फरू करे छे के। हा। पण आनंदेती बेटे वेरेच लोक। हा नी, एक सुई पडगी तो आवाज आवच। अतरा आनंदेती बेटे वेरेच। भारी। जे सारू कच जना देखूं मा चमक सितारो, ना देखूं तो लाख अंधारो। आहा। यार जना दर्शन देखाचा जना आपण जीव माई रोशनी आव जाच कस। शाबाश। जीवने मायरो आदो बेमार संकट कट जावच कस। ये। दानवतान, मारतान, मानवतान टाळन बेटी छे, पण जग जननी माता छे। हा। जे सारू काई कच। जना धरती पर रूप आई, दानव मानवी आई। जना धरती पर रूप ले आई, दानव मानवी आई। जना धरती पर रूप आई, दानव मानवी आई। जना धरती पर रूप आई, दानव मानवी आई। चंचल मन वाली, चंचल मन वाली, चंचल मन वाली, मारी माता की। मंदिरेर माय आतानी मुसलमान कराय। रणजित भिया भी धन्यवाद।